करना ते बनदा गै ऐ। और धन्नवाद सुनने आस्तै कोई निं बैठदा इत्थै। ते जेह्ड़े बैठे दे न, उं'दा सारें कोला पैह्लें मता मता धन्नवाद। तुसें गी पता जे ऐ, अकैडमी ने इक कारज रचे दा हा, बड़ी बड्डी जिम्मेदारी ही, और तुं'दे सैह्योग कन्नै ओह् कारज अपनी संपन्नता गी पुज्जेआ ऐ। एह्दा श्रेय सारा तुसें गी जंदा ऐ। एह्दे आस्तै अकैडमी पासेआ आभार व्यक्त करदे होई में तुं'दा सभनें दा मता मता धन्नवाद करनी आं। ते हून जेह्ड़ी इक औपचारिकता होंदी ऐ धन्नवाद करने दी, सारें कोला पैह्लें अज्ज दे जेह्ड़े साढ़े मुक्ख परौह्ने हे, साढ़े अपने, ओह् साबत करी ओड़ेआ सर तुसें। तुं'दा मता मता धन्नवाद, की के एह् जेह्ड़ियां औपचारिकतां होंदियां न, इ'नेंगी अस परें रक्खियै सारें कोला पैह्लें अस डोगरे आं, ओह् साढ़ी पंछान ऐ। ते इस करियै में इ'नें औपचारिकताएं च नेईं पौंदे होई साढ़े जेह्ड़े मुक्ख परौह्ने न, श्री सुरेश गुप्ता जी, IFS, ते ओह् 3 रोजें दे इत्थै बैठा करदे न, पूरा समें देआ करा दे न। 3-3, 4-4 घैंटे बैठियै इत्थै उ'नें पैह्लें हिंदी दा बी पूरा मुशायरा सुनेआ, उर्दू दा बी सुनेआ, और अज्ज डोगरी दा बी सुनेआ। एह् सबूत ऐ कि एह् सच्चे मना कन्नै डोगरी दे भक्त न और डोगरी गी प्यार करदे न। और असेंगी उम्मीद ऐ हर इक डोगरे कोला जे ओह् बी इस्सै चाल्ली डोगरी दे वास्तै, डोगरी भाशा आस्तै इस चाल्ली कन्नै गै प्यार जेह्ड़ा दस्सन। और में उर्दू बिच उं'दियां नज़मां सुनियां हियां ते मिगी दिली उम्मीद ही कि इं'दे अंदर इक कवि जेह्ड़ा ऐ, ओह् बसदा ऐ। और उम्मीद ही कि अज्ज ओह् डोगरी च बी सनाङन। और दिक्खो किन्नियां अच्छियां रचनां डोगरी च सर तुसें सनाइयां। और मिगी लगदा ऐ कि इक दिन तुस इस मंच उप्पर इ'यां गै बैठे दे होगे और इत्थै कविता पढ़ा दे होगे। में अकैडमी पासेआ आभार व्यक्त करनी आं साढ़े जेह्ड़े चेचे साद्दे उप्पर आए दे साहित्य प्रेमी, क्या ओह् पंजाबी भाशा दे न? में खालिद सर दा आभार व्यक्त करनी आं, में रंगीला सर दा आभार व्यक्त करनी आं, अमन सर दा आभार व्यक्त करनी आं। में आभार व्यक्त करनी आं अकैडमी पासेआ मेरे गुरु, में बड़े मान कन्नै आखनी आं, मैडम वीणा गुप्ता जी दा, सुदेश राज मैडम दा में आभार व्यक्त करनी आं। की के कुछ लोक इत्थै चली गे न जेह्ड़े साढ़े चेचे साद्दे कन्नै आए दे हे और साढ़े कार्यक्रम गी सफल बनाने आस्तै उं'दा बड़ा बड्डा योगदान रेहा ऐ। विश्वविद्यालय दे डोगरी विभाग दे प्रोफेसर सुषमा जी दा में नांऽ लैना नेईं भुल्लग। प्रोफेसर पद्मदेव सिंह ने बड़ा, में पतिदेव ने मेरे, लेकिन उस रिश्ते गी दूर रखदे होई जेह्ड़े इं'दे प्रयास रेह् न अज्ज दा कार्यक्रम सफल बनाने आस्तै, मिगी पता ऐ, उं'दा बी बड़ा आभार व्यक्त करनी आं। संदीप सूफी जी आए दे हे, राधा शर्मा जी आई दियां हियां डोगरी विभाग दियां, और इ'नें बाकायदा अपने विद्यार्थी बी लेआने दे हे। ते इं'दा आभार व्यक्त करदे होई इक इक जन दा, की के नांऽ लैना ते जेह्ड़ा संभव निं ऐ इक इक दा, में सारें दा अकैडमी पासेआ आभार व्यक्त करदे होई, हून में आंग प्रिंट ते इलैक्ट्रॉनिक मीडिया गी, जेह्ड़ी साढ़ियां जेह्ड़ियां खबरां न जन जन धोड़ी पजांदे न, ते ओह् सारे लोकें गी पता चलदा ऐ कि केह् केह् होआ दा। आभार व्यक्त करनी आं में जेह्ड़ा मंच सज्जा होई दी ऐ इन्ने श्रेष्ठ कवियें कन्नै अपनी रचना पढ़ियां न, उं'दे सभनें दा में दिलै दी गैहराइयें कन्नै आभार व्यक्त करनी आं। में मोहन सिंह हुंदा जे उ'नें अज्ज दे इस मुशायरे दी अध्यक्षता करदे होई इन्ना खूबसूरत संचालन कीता ऐ, अज्ज दे मुशायरे दा काबिले तारीफ। इं'दे आस्तै जोरदार तालियां। और खास तौर उप्पर में सारें दा आभार व्यक्त करनी आं, की के इ'नेंगी सारें गी पता ऐ, सबूत ऐ इं'दे कोल कि एह् कल धोड़ी असेंगी इक स्ट्रेस होंदा ना कि पैह्ली बारी जेह्ड़ा कार्यक्रम होन जा करदा ऐ, उसगी असें संपन्नता दे शिखर उप्पर कि'यां पजाना ऐ, कामयाबी दे शिखर उप्पर पजाना ऐ, ते ओह्दे बिच इक इक जन दा जेह्ड़ा सैह्योग ऐ, ओह् बड़ा जरूरी होंदा ऐ। और इं'दे कोशिशें कन्नै, इं'दे प्रयासें कन्नै अज्ज दा मिगी लगदा कार्यक्रम, मिगी लगदा ऐ शायद तुसें गी बी लग्गा दा होना कि इक किन्ना सफल कार्यक्रम रेहा ऐ। और हर साल एह् कार्यक्रम इस्सै चाल्ली होंदा रौह्ग, एह्दे कोला बी बधी चढ़ियै होग, की के पैह्ली बारी होएआ, असेंगी इन्ना समां निं मिलेआ कि एह्दियां होर बी शैल त्यारियां करी सकदे। और हून असेंगी पता ऐ जे हर साल होना ऐ ते एह्दियां त्यारियां अस पैह्लें गै शुरू करी ओड़गे। मिगी लगदा ऐ कि होर किन्ना अच्छा प्रोग्राम हर साल होग एह्दे कोला बी। ते अंत बिच साढ़े अकैडमी दा स्टाफ, बिना उं'दे जेह्ड़ा कम्म दे किन्ना उ'नें परिश्रम करना पौंदा ऐ। तुस आपूं दिक्खा दे ओ, साढ़ी स्टेज किन्नी अच्छी सज्जी दी ऐ। इक इक चीज जेह्ड़ी साढ़ा कार्यक्रम दी इक इक कड़ी जेह्ड़ी ऐ, इ'यां गलत निं होई जा कुतै, इ'यां गलत निं होई जा, सारी चीजें दा ध्यान रक्खना पौंदा ऐ। एह्दे बिच साढ़े इक इक मुलाजिम दा जेह्ड़ा बड़ा योगदान ऐ, बड़ा सैह्योग ऐ असेंगी। खास करियै में इत्थै शाहनवाज जी दा, मेरे बड्डे भ्राऽ न, उं'दा नांऽ लैना में जरूर अपना फर्ज समझनी आं, की के उ'नें आखेआ मिगी कि डोगरी दा प्रोग्राम निं ऐ, एह् साढ़ा सांझा प्रोग्राम ऐ, तुस फिकर निं करो, एह् प्रोग्राम कामयाब होग। और शाहनवाज जी, में अपने व्यक्तिगत रूप कन्नै तुं'दा धन्नवाद करनी आं कि तुस साढ़े कन्नै खड़ोते दे ओ। असें कोई फिकर निं ऐ, कोई परवाह निं ऐ कि इत्थै डोगरी दा प्रोग्राम ऐ, हिंदी दा प्रोग्राम ऐ जां उर्दू दा प्रोग्राम ऐ, साढ़ा सांझा प्रोग्राम ऐ। साढ़े सारें दा मिलियै सैह्योग कन्नै एह् जेह्ड़े कार्यक्रम होंदे न ते इस चाल्ली कन्नै गै सफलता गी प्राप्त होंदे न। ते अंत बिच हून एह् कवि सारे अपनी अपनी रचना पढ़ियै गे न ते थोह्ड़ा जेहा लालच आई जंदा। शायद इ'नें कवियें च रेही ऐ थोह्ड़ा जेहा रंग। जी। रोज रोज दी नस भज्ज शा अक्की गेदे हे, आई गेदे हे तंग। रोज रोज दी नस भज्ज शा अक्की गेदे हे, आई गेदे हे तंग। सभनें दे मनोरंजन तै कीता अकैडमी ने शैल ढंग। सभनें दे मनोरंजन तै कीता अकैडमी ने शैल ढंग। मन भानियां रचना सनाइयै कवियें,